ఓం శ్రీ మహాగణాధిపతియే నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత్రే నమ శ్రీ విష్ణుదత్తకృత దత్తాత్రేయ స్తోత్రం బ్రహ్మ విష్ణు మహేశ్వరుల అంశాలతో జన్మించినవాడు శ్రీ దత్తాత్రేయుడు గొప్ప అవధూత గురుత్తముడు దేవతలందరి చేత స్థుతింపబడినవాడు ఈ విష్ణుదత్తకృత దత్తాత్రేయ స్తోత్రాన్ని భక్తి శ్రద్ధలతో పఠించిన లేదా విన్నా భోగము మోక్షము దక్కుతుంది జ్ఞాన సిద్ధి కూడా కలుగుతుందని పెద్దలు చెప్తారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలకండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ విష్ణు దత్తకృత శ్రీ దత్తాత్రేయ స్తోత్రం दत्तात्रेयं हरिं कृष्णं उन्मादं प्रणतोस्म्यहम् आनन्ददायकं देवं मुनिबालं दिगम्बरं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं योगिनं भोगिनं नग्नं अनसूयात्मजं कविं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणम् पुरुक्रमं विशालाक्षं परमानन्दविग्रहं वरदं देवदेवेशं काट्यवीर्यपरप्रदं नानारूपधरं हृद्यं भक्तचिन्तामणिं गुरुं विश्ववन्द्यपदाम्भोजं योगिहृत्पद्मवासिनं प्रणतात्यहरं गूढं कुत्सिताचारचेष्टितं मिताचारं मिताहारम् भक्षा भक्षाभक्षविभर्जितं प्रमाणं प्राणनिलयं सर्वाधारं नतोऽस्म्यहं सिद्धसाधकं संसेव्यं कपिलं कृष्णपिङ्गलं विप्रवर्यं वेदविदं वेदवेद्यं वियत्समं पराशक्तिपदाश्लिष्टं राजराज्यप्रदं शिवं शिवदं सुन्दरग्रीवं सुशीलं शान्तविग्रहम् योगिनं रामयास्पष्टं रामा रामं रमाप्रियं प्रणतोऽस्मि महादेवं शरणं भक्तवत्सलम् वीरं वर्येणं वृषभं वृषाचारं वृषप्रियम् अलिप्तमनघं मेध्यम् अनाधिमगुणं परम् अनेकमेकमीशानम् अनन्तं मणिकेतनम् अध्यक्षमसुरारातिं शमम् शान्तं सनातनं गुह्यं गभीरं गहनं गुणग्नं गह्वरप्रियं श्रीदं श्रीशं श्रीनिवासं श्रीवत्साङ्कं परायणं जपन्तं जपतां वन्द्यं जयन्तं विजयप्रदं जीवनं जगत्सेतुं जनानां जातवेदसं यज्ञं यज्ञभुजं यज्ञेशं याजकां यजुः यष्टारं फलदं वन्दे साष्टाङ्गं परया मुदा इति विष्णुदत्तकृतश्रीदत्तात्रेयस्तोत्रं सर्वं श्रीकृष्णार्पणमस्ति